चल मन्नै एक बात बता, आज ती अपणे खानदान में कोई बहू घर तै बाहर लिकड़ी है? बाबू, आज तै पहले अपणे खानदान में कोई पढ़ी लिखी भी कोनी आई। तो अपणा काम थोड़ा है के, आड़ै खेती बाड़ी में हाथ बटवाओ। इसनै वो ना दिखै, जबान लड़ाण लाग गया अपणे बाबू तै। शर्म आणी चाहिए तन्नै। माँ, मैं जबान कोन लड़ांदा, जमाने गेल चालना पड़ै आपां नै। इब आगल्यां के घर क्यां नै पढ़ाई लिखाई है, तो के फायदा उस पढ़ाई का? अगली नौकरी करणा चाहवै तो कर लेण दो। क्यां तै भाई, उसनै कमाण की के जरूरत सै? अपणे घर में क्यां चीज की कमी है के? सब किमे आगै तै आगै मिलण लाग रह्या उसनै। भाई, एक खाण पीण की मौज नै मौज ना कह्या करैं। घर में और जरूरत भी हो हैं, जो सिर्फ पीसां तै पूरी करी जा सकै हैं। आगै म्हारै बाळक भी होंगे, उनका भविष्य भी आगली देखण लाग रही है, अर फेर आगली का शौक सै। देख लिया माँ, कितना पकसावै है। भाई, या बड्डी बहू भी है घर में, अर काम भी घणा ए हो सै, समझ गया? तो उसनै हाथ बटवाणा चाहिए। अर जे काम ए करणा है तो घर में बैठ के कर लेगी, सौ काम है। हाँ, सिलाई, कढ़ाई, बुनाई, सौ काम हो। और इन तै तू 5-10 रुपये जोड़ सकै है बाबू, लाखों नहीं। अगली की सोच देख कितनी बढ़िया है। इसनै खुद पै भरोसा कोनी, बहू पै भरोसा, वा कमा के ल्यावैगी। यो कोनी कमावै। भाई, मेरे पै जिसा बणै है ना, उसा तो मैं करूँ ए हूँ। इब आगली नै कह दी, मैं बाहर नौकरी करूंगी, तो वा करैगी। तो बेटा, आदमी की कमाई तै घर चाल्या करै, ना कि लुगाई की कमाई तै। नू बरकत ना होवै। अर फेर जितना वा कमावैगी, उतना खर्चा भी कर देगी। मेकअप का सामान भी चाहिए, रोज के नए कपड़े भी चाहिए। क्यों, मैडम तो ऑफिस में बैठै है। तो माँ, इतने पीसे कोन लाग्या करैं इन कामां में, ठीक सै? रुपये 35-40 हजार आवैं सैं। किसे की बात ऊपर नहीं आण दे जा। ठीक सै, चला लेण दे अपणी मर्जी, म्हारी तो बात माननी नहीं। देख बाबू, सात फेरे लेके मन्नै सात वचन दे राखे हैं उसका साथ निभाण खातर। वा नौकरी करैगी, यो मेरा फैसला है। ठीक सै बाबू, इन्नै कर लेण दे अपणे मन की। इन्नै नू कोन बेरा टेम के आ रह्या है। कोनी समझ में आवै भाई इसकै। पाछै लोग नू भी कहेंगे, सुसरा बेकार लुगाई की कमाई खावै है। कहेंगे के, कहण लाग रहे हैं। दिमाग खराब हो रहा है इसका। बंद करो रामायण नै, कर लेण दे ड्यूटी। कर लेंगे भाई, कुछ नहीं कह सकते। सारा सामान दाऊं घाल लिए? घाल लिया सामान तो मन्नै। इब चलो, छोड़ आओ मन्नै। वो टिफिन की कहूँ? टिफिन टाफिन तो रहण दो, पहली बार जा रही हूँ, के बेरा किसा माहौल होगा। और जिब्बे तो कहूँ मैं, उड़ै के बेरा किसा खाणा मिलेगा, अपणे घर का ए ठीक सै। मैं जूस जास पी लूँगी एक आधा गिलास, तम मेरी टेंशन ना लेओ। बाकी तम नू बताओ, घर को तो समझा दिया के? घर की तू टेंशन ना ले, मन्नै सारयां ती कह दी, तू तेरे काम पै ध्यान दे बस। देख लियो, कदे कोई किमे टर टर करै ना, मेरे पै कोन सुणी जा। बाहर काम भी करके आऊंगी अर फेर इनकी बक बक सुणूंगी, मेरे बस की बात कोनी। तो तू सुणा दिए उल्टी, ठीक सै, मैं आप हैंडल कर ल्यूँगा। हाँ, जे मैं आगे तै बोलगी, फेर आप मन्नै ही कहोगे, मन्नै बेरा कोन थारा। तेरे स्यामी मेरी जबान लिकड़ै है पागल, मैं तो उन्हें ना कह सकूँ हूँ। हाँ तो ठीक है, कह दिए उनतै। क्यों इतनी भड़क ले रही है, पागल हो रही? मैं तो किमे भड़क ना ले रही, बाकी तेरे घर का मैटर है, तू संभाल, मन्नै के लेणा, मन्नै तो नौकरी करनी है। ठीक सै। आज आपका ऑफिस का पहला दिन है, कोई भी काम हो ना, किमे भी परेशानी हो, समझ में ना आवै, मेरे तै बता दिए, मैं आपकी मदद कर दूंगा। ठीक है, वैसे भी आपने अब तक मेरा इतना साथ दिया है, तो आगे भी मैं आप ते ही कहूँगी, क्योंकि और कोई तो मेरा यहाँ दोस्त बना कोनी। मैं सीनियर हूँ, मेरा फर्ज बणै है फ्रेशरां तै सिखाणा, अर मैं तो अपणा काम करण लाग रह्या हूँ, कोई एहसान ना करण लाग रह्या आप पे। चलो, अच्छी बात है, आप तै मिलकर अच्छा लग्या। आप बहुत अच्छे इंसान हो वैसे। नू कहा करै, जो खुद अच्छा हो ना, उसनै सारे इंसान अच्छे लाग्या करै। बस जी, यो तो आपका बड़प्पन है जो आपनै मेरे में अच्छाई दिखण लाग रही है। इन बातां नै छोड़ो, पास में कैंटीन भी है, आपने देखी है के? देखी तो कोनी, लेकिन अभी मेरा मन नहीं है खाणे का। नीचे फाइल कंप्लीट करनी है, वे कंप्लीट कर दूँ, फिर खा लूँगी। काम कुम तो होता रहोगा, ज़्यादा स्ट्रेस ना लिया करो। शरीर में कुछ खाओगे ना तो अच्छा काम करोगे। ठीक है, तो चलो फिर दोनों जने खा लेंगे कुछ। चल, आज तन्नै कैंटीन ही घुमाऊंगा। ये फोन में लाग रही हो, के खाण नै दे देगा? जाके उन डांगरां नै छानी गेर आ, तन्नै बेरा है मेरै बुखार चढ़ा है। तो बुखार चढ़ा है तो मेरे पे एहसान कर रही है के? एक दिन की छुट्टी मिला है, उसे दिन थारे काम में लग जाऊं, पागल हूं मैं? के बात है, अळमा जोड़ राखी है उड़ै, जो इतनी टूट ज्या है अक तन्नै छुट्टी आले दिन भी तू आड़ै पड़ी सर फुल्लै है। तो तू के ले है मेरे पै तै? अपने काम तै काम रख। घर के काम की जिम्मेदारी तेरी है, ना कि मेरी। ठीक है, मेरे पे फालतू लेक्चर ना दिया कर। अच्छा, खांदी कोनी तू, जो तेरे पे लेक्चर ना झाड़ूं? मैं नौकर सूं तेरी? तू इस घर में ब्याही कोनी आ रही, बराबर नी सूं, आधा काम तो करना पड़ेगा। भाई, तन्नै तो खून पी लिए, के करके मानेगी, नू बता दे। मैं किम्मे करके कोनी मानूं, जाके निशानी घेर आ बेबे। मेरे बस की बात कोनी, तन्नै किम्मे करना हो तो कर ले, नी पड़ा रहण दे साले नै। धड़ी पै अक्का ठोकै जब कोनी कहवै कि मेरे बस की बात कोनी। रात रात नै एक लोटा नकड़ू दूध का चाहिए, पाणी एक बूंद कोनी गिरण देंदी। तो जब कमाण लाग रही हूँ मैं। फेर कमाओ तो स्यान करे है, और जितना कमाओ है ना, तो तू तेरे धोरै धरे है। मेरे ती कोन देती जो स्यान झाड़ण लाग रही। मेरी बात सुण ले, फालतू मेरे पे चौधरी बनने की जरूरत कोनी। घर में तेरी सासू भी है, जाके उसतै कह ले। मेरी सासू तै कहूँ ना तो ठीक सै, मैं उससे तो कह लूंगी, लेकिन एक चीज ध्यान रखिए, आज के बाद सवेरे रोटी खुद बना के खुद लेके जागी और शाम नै आके बनाओगी। तेरा तो कर सकै है तू। ना, तेरे हाथ पर नोट गिणा दो, तेरे खर्चे ठा दो, जद तो तू राजी है। जद काम की बारी आवे है तो तू गेला हग दे। वो तो दिखण लाग रहा है, कौण हाग दे है, कौण मूत दे है। काम देख दिए तेरा 70 तोड़ी पड़े है माथा में। घर बसाणा आसान कोनी होता, घर खातर काम भी करणे पड़े हैं। मैं कोनी करदी, और तन्नै जो करना है ना वो कर जाके। सिंक में माटी ठाणी है ना तो ठा। माँ, बाबू। आई प्रीति, ठीक सै तू? मैं ठीक सूं माँ, तू ठीक सै? प्रीति। बाबू राम राम। राम राम। बता तो देती फोन करके नै, अकेली दुखी होती आई है। क्यां तै माँ, पैदल आगी, घणी दूर थोड़ी है बस स्टैंड। पीसे बचाओगी? फिर पीसे तो बचाणे पड़ेंगे माँ, घर कोन लाग रहा मेरे। और सुणा बेटी, घर में सारे ठीक सैं? हाँ बाबू, सारे ठीक है। फिर थम न्यू बताओ, वो बिल्ली का बच्ची हाथ में क्यों ले रहे थे? ए, यो मेरे धोरै खेली जा है। पाल लिया यो। नू है, इसके साथ हमारा टाइम पास हो जा है। सही करया माँ, न्यू भी धर्म होगा। और के? कुत्ते पाड़ा था एक दिन गली में, ओड़ै एक सा था यो। मैं ठा लिया घर नै। इब इसका ऐसा मन लग गया, म्हारे ऊपर तळी नू ए खेली जा है यो। सही है बाबू, अच्छी बात है। बटेऊ ठीक है के? हाँ माँ। सारी आड़े पूछेगी के? चाय पाणी प्या दे छोरी नै। बनाऊँ हूँ, आज बेटी। आज माँ। किमे ले आइयो दुकान पर तै। ल्याऊँ हूँ। मनीता, आए बहू। हाँ माँ। के बात होगी? आए, बुखार हो रहा तेरे तो। हाँ, संग कोनी माँ, जाए तो सोण लाग रही थी, गोली ली थी थोड़ी देर पहला। तो बेटी ध्यान राख्या कर, काम काम में लागी रह। तो के करूँ माँ, वा महाराणी तो जाली होगी ठा के बैग, शाम नै आगे बड़ ज्या है, रोटी पोई पावै है, खा के नै फिर सो ज्या है, तड़के उठ के फिर चल दे है। कोई मरो कोई जियो, उसनै कोई फर्क ना पड़ता माँ। एक आधा दिन की छुट्टी ले ले तो किमे दिक्कत थोड़ी ना है। के छुट्टी ले ले, हम तो नू ए कह रहे हाँ, नौकरी नाकरी छोड़ दे, अपना घर संभाल ले, पर ना, मानना नहीं इसने। बात तो या है ना माँ, काम कोनी होंदा, कामचोर तो सही, वो काम तै डरदी तो वा उड़ै जावै है। फिर वो वठे भी तो काम ही करे है, इसा तो अपना घर नै कर ले, दो बात किसे की सुननी तो ना पड़ेगी। ए माँ, उड़ै तो कुर्सी पर बैठे रहना है उसनै, कागजां का काम है, आड़ै गोबर बारी करना पड़े, झाड़ू पोछा करना पड़े, रोटी टुक्का का करना पड़े, उस महारानी का पड़े जोर फिर। सही कह है, ऐसा आ रही है इसने। अब फिर मेरे नू समझ में नहीं आ रही, बालक होया पाछे फिर कौन करेगा इसका? कौन के? हैं? हांडी जाइयो गोदी ठाई, या नौकरी छोड़े कोनी। मेरे बस की तो कोनी, मैं तो कती भी हाथ ना लगाऊं। जब इब्बे या ध्यान नहीं दे रही म्हारे पे, हैं, तो मैं क्यों करूंगी भाई इसका? देख भाई माँ, दुनिया नौकरी करे है, सवेरे थोड़ा बहुत हाथ भी बटवाना हुआ है। मेरा बस की बात कोनी, और बेरा बुखार कती है ना देही तोड़ दे है। बेरा है मन्नै तो। ताता सीला में हाथ दिए जाओ हैं, फिर वही हालत है। 4 बजे उठे है तू, रात नै 11 बजे हैं काम काम में। कोई बात ना, तू आराम कर, मैं खुद ही मांज लूँ बर्तन। एक काम कर लो माई। के? इसकी नौकरी छुटवा दो, न्यू बात ना बने। हमने तो कह के देख ली, यो छोरा है ना केपी, यो ना मानता। उससे के बोला चाले है, जो करवा चलावे है। ना, वा कमावै ना गी, तो के इस तै पहला टूक कोनी खाया करदे के? अक इस्से के रुपये तै घर चाल रहा है यो। ये दोनों तो न्यू सोचे हैं, म्हारी कमाई तै चाल रहा है यो ढूंढ। ठीक? मेरा नहीं माँ, उन्हें समझा समझो के देख लो, अर ना तो ना नौकरी छोड़े, मन्ने कोई मतलब कोनी। एक हफ्ता खातर छुट्टी दुआ दो बस। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल। सही चाल रहा भाई। क्या तो, क्या हो गया? के बात, इतनी बड़ी नौबत आ गई के बर्तन धोगा? नौबत तो भाई थाम ए ल्या राखी है। अच्छा, या हमने ल्या राखी है, तन्ने कोनी कर रख्या किम्मे भी, हैं? एक चीज बताओ, घर में रोला किस चीज का है? अक वा काम कोनी करदी। अरे वा बेचारी ड्यूटी करे, काम करे। तो फिर ड्यूटी करनी जरूरी है, घर के काम करे। तो घर के काम मैं कर दूंगा भाई, इन्ने का सारा रोला चाल रहा है तो। तो भाई, यो रोला करवा किसने राख्या है? तन्ने खुद ने। नू बता, लुगाई का काम के हो है? चूल्हा चौकी का, ना कि नौकरी करण का। अरे तू ये के के काम करण लाग रहा है, तन्ने शर्म आणी चाहिए। उसने कह कोनी सकदा? भाई, शर्म तै घर ना चाल्या करे, घर पीसा तै चाल्या करे, जो वा कमाण लाग रही है। अरे नौकरी तो मोहित आली बहू भी लाग रही है, लेकिन सारा घर का काम करके जा है और आके करे है। लेकिन तेरली बहू का नाक बड़ी हो रही है भाई। भाई, इसी किमे बात कोनी, उसका काम न्यारा है, इसका काम न्यारा है, अगली थके इतनी जा है। अच्छा। रात न पड़दी ए चित जा है। सही है भाई, फिर करे जा, मांजे जा बर्तन। तो कोई बात कोनी, मैं मांज लूंगा ना, मेरा तकलीफ कोनी होंदी। तकलीफ म्हारा हो है, तेरा कोनी होंदी, जब दियो काम करे तू। कोई ना, थम देखण की टाल कर दिया करो, आंख मीच लिया करो नू, ठीक सै? जाओ। मतलब तू कोनी माने, उसने कौन रोका है? मन्ने तो मान राखी है भाई। झाड़ू पोछा बर्तन में कोई माणस छोटा कोनी होंदा, इंसान ने साथ देना चाहिए। यो घर किसका है? डरे ना, यो मेरा दोस्त का घर है। वो तो बाहर रहवे है, यो खाली पड़्या रहे है। ऑफिस का काम तै बोर हो जाऊँ ना, तो आड़ा आ जाया करूँ मैं। अच्छा। नू है, किते कैफे काफे में जावां, होटल में रूम लेवां, उस तै बढ़िया ना, यो सेफ सै। हाँ, या बात तो ठीक कहो हो तुम। अरे एक चीज बताऊं, तेरी खातर गिफ्ट ले आया हूं मैं किमे। देख। यो मेरा गिफ्ट है? और के? तो मेरे धोरे तो था फोन, तुम क्यों लेकर आए हो? वो छोटा फोन था, यो बढ़िया फोन है, पूरे 60,000 का आया है। क्यों इतना खर्चा करा करो तुम मेरे ऊपर? थारे ते 20 बार कह रख्या है, मन्ने थारे पीसा तै प्यार कोनी, थारे ते है। पागल, तेरे ऊपर तो अपनी पूरी दौलत लुटा दूं, यो तो छोटा सा तोहफा है। सच में राजबीर, जद मैं तेरे धोरै आऊँ ना, मन्ने एक अलग सा ही सुकून मिला है, जो मेरे घर कोनी मिलदा। वहाँ तो तरसूं हूँ मैं कि कद मन्ने सुकून की नींद मिले। मन्ने बेरा पाट रहा रजनी, उस घर में तेरी कदर कोनी। या बात तो है ही, दुखी हो जाऊँ मैं वहाँ जाकर। पूरा दिन तो ऑफिस में काम करूँ हूँ और सांझ ने वे सिर पर चढ़ जा है कि घर का काम कर, यू कर, गाबे पड़े हैं, गाबे धो ले। तो तू एक काम करे ना, आड़े कमरा लेके रहण लाग जा अर भिन्ना आले दिन घरां चली जाया कर। सब क्याहें तै छुटकारा मिल जा तन्ने। कित रहा जा है नू, तन्ने बेरा है। घर वालों तै के जवाब देऊंगी, के कह के उन्हें मैं कमरा लूंगी, यो मेरा घर रहा। जवाब के देणा है, नू कह दे, शाम ने साधन कोनी मिलदे अर लेट हो जाऊं हूँ, दो चार दिन लेट चली जा, अपना आप मान जाएंगे वे। देखूंगी, छोड़ दो इस चीज ने। बाकी गिफ्ट तो मन्ने भी देना चाहिए थारे तै, क्योंकि थारा बर्थडे जो आण लाग रहा है। बर्थडे का गिफ्ट ने बर्थडे आले दिन ही लूंगा। आपस में फिर प्यार होया। सुन रजनी, तू उरे काम करे है और तू शादीशुदा है, शोभा ना देंदा। के कर दिया मन्ने? के कहण लाग रही है तू? तेरा मतलब के है यार? मतलब के कहूँ, तन्ने बेरा है के कहूँ। देख, मैं तन्ने एक ही बात कहूँ, मर्द जात पे ने भरोसा ना करे। मेरे देख कुछ भी समझ में नहीं आ रहा। जो तन्ने कहना है ना, मुझे साफ साफ बता दे कि या बात सै। सुन, तेरे बारे में, राजवीर के बारे में ना ऑफिस में सारे ने बेरा पाट रहा है। और ऊपर तै नू देख, तू शादीशुदा है, तेरे हस्बैंड नै बेरा लाग गया तो तेरी घर गृहस्थी खराब कोनी हो जागी? तो बेरा लागण दे, हमनै किसे तै छुप के थोड़ी प्यार करे है, एक दूसरे नै पसंद करे है हम, अर एक दूसरे के लिए घर बसावांगे। चोरी छुपे वाला प्यार कोनी अपणा। अच्छा, 3-4 महीना में वो तन्नै प्यार करण लग गया और तू जिसके गेल रहण लग रही, ब्याह करके 2 साल हो गए तन्नै, उसका प्यार ना दिख्या तन्नै? ऐसा कुछ नहीं होंदा है। जिस तै प्यार होणा हो ना, तो शादी के बाद भी हो जाए है, और जिस तै नहीं होंदा, वो सात फेरे के बाद भी कोनी होंदा है। और मैं राजवीर के बिना नहीं रह सकती। के जाणे तू राजवीर के बारे में? बहुत कुछ जाणू हूँ, और उसने मेरे ते सब कुछ बता रख्या अपने बारे में। इतनी सी चीज भी कोनी छुपा रखी मेरे ते। के बता रख्या है? यो ही कि वो एकला अनाथ है, उका माँ बाप कोनी, और मेरे अलावा उसका दुनिया में कोई कोनी। वो मन्नै अपनी पलकों पर रखेगा बिठा के, सारी जिंदगी राणी बणा के रखेगा। सारी बताई होड़ी साची ना होंदी। देखी कदी ये बात किसी और ते भी कह राखी हो। मैं तो एक ही बात कहूँ तन्नै, तू आगे जो भी फैसला लेवे, सोच समझ के लिए। ठीक है, मन्नै सोच समझ रख्या है। मन्नै अपने प्यार पर पूरा भरोसा है कि वो मेरा साथ कदी भी नहीं छोड़ने का और ना कदे धोखा देगा। मैं तो भगवान तै यही दुआ करूंगी कि तन्नै धोखा ना दे। हमें आसमां ने भेजा इस जहान में, जाओ एक दूजे से प्यार करो। घणा राजी हो रहा है? ना बाबू, मैं तो गाणा गाऊं था नुए। क्या लाग रहा है? वो माँ ने कही थी रजनी ती, इन चावलां में थोड़े हुए हैं अड़ंगा। वा ड्यूटी पे चली गई, मखा ल्या मैं कर दूंगा। लत्ते धोणे और सीख ले। वो तो मन्नै आवे हैं बाबू। क्यों डूब रहा है? जो करण के काम है ना, वो कर ले। मेरा तो एक चीज समझ में कोनी आंदी बाबू, जिब घर का काम चालण लाग रहा है ना, तो थारा सारा का दिक्कत के है? दिक्कत तो यह है सै, लुगाई का गुलाम हो गया तू। वाह बाबू, जब कोई किसी का साथ दे दे तो वो लुगाई का गुलाम, और नहीं दे तो माँ बाप का गुलाम। अरे जो काम मर्द माणसां के होया करे, वा तो तेरी लुगाई करण लाग रही है, और जो लुगाई का काम है वो तू करण लाग रहा है, और उसमें राजी भी हो रहा है। तो बाबू मैं पढ़ा लिखा कोनी इतणा, अगली पढ़ी लिखी है, ज्यादा नौकरी करा है, नी भाभी कोनी कर दी। नौकरी तो करे है, ये काम करने इतना जरूरी है कि तेरी माँ भी है, तेरी भाभी भी करना है। तो उनका बड़दंग बाजा सै, अक वा करेगी ना तो हम करां, ना कोन करां, मैं तो उसका वांडा करूं सूं। तन्नै एक बात बताऊं, इन लुगाई का ऐसा ही काम होया करे, ये सवेरे लड़ेंगी, सांझ नै एक के एक पाऊंगी। बाबू, मैं घर में कलह कोन चाहता, क्योंकि वा बेचारी शाम नै हारी थकी आवै है ना, अर आंधी उसनै सुणनी पड़े है, तो मेरा जी दुख पावै है, उसका कितना पांदा होगा। तो छोटा मोटा काम तो वा भी कर सके है। कोई इनमें कोई वजन सै के, अक हांगे लागे रोटी पोंदी आणी। ठीक सै बाबू, कह दूंगा, कर लियो इब, ना माँ आके फिर मन्नै सुणावैगी। तू तो कराएगा भाई, मेरी के मानेगा? आदत पड़गी न तन्नै, स्वाद आएगा इन कामां में। वो बाबू डायलॉग था, अम्मी जान कहा करती, कोई भी काम छोटा या बड़ा नहीं होंदा। वो फिल्मां में डायलॉग सै। वो शाहरुख खान वाली देखी थी मैंने, उसे का था ये। काम करण का यो सै, सानी काट ले दे, अब रोटी पड़ी, 4 बजण नै आगे। डन बाबू, सारे काम करने पड़े। काट ले केपी रे। केपी। हाँ माँ। भाई, या प्रीति जाओगी, इसकी तैयारी करनी है। फिर मन्नै के तैयारी करनी है, थम करो। हम के करां? पीसे हैं म्हारे धोरै? सूट वगैरह लेके आने हैं इसके। तो मेरे पे कित पीसे हैं भाई माँ? तो तेरी बहू पे मांग ले, कमाण लाग री वा। तो थम मांग ल्यो, थारे तै के नाटै वा? अच्छा लाग्गै के हम उसतै पीसे मांगांगे? तू तो म्हारी औलाद है, तन्नै कह सकां हां किसी ए भी। वा औलाद की बहू है। औलाद की बहू कोनी बेटा वा, वा तो तेरी माँ बण रही है, धमका दे है जब बे। ए माँ, तन्नै रोला करणा है अक पीसे लेणे हैं? मन्नै पीसे चाहिए, जब बे तेरे तै कही है। कलेश करणा होता ना, तो बन्नो नै कहती पहलां जाके। ठीक सै माँ, मैं लेके तन्नै दे दूंगा और तू उसनै दुआ लेइए। थमनै खुद नै देखणा चाहिए, छोरी घर नै आ रही है, के कोन चाहिए हो, इब जाते हो ना। तो माँ, मैं के नाटूं सूं, ले लूंगा पीसे। आ तो जाण दे उसनै शाम नै आज, काल दुआ लेइए। ठीक सै भाई, घणा छो में ना आवे, यो थारा फर्ज है। इब्बे तो हम बैठे हाँ, जब याद दुआवां हाँ पाछे। पाछे भी म्हारे याद दे रहेगी। भाण बेटी का देवड़ा आगे आया करे माँ। रहण दे, मन्ने तो लागे तू या बात भूल ही रह्या है। अपना आप तो जिक्रा करणा ए नी। किम्मे कोनी भूल रह्या। काल मन्ने या पैंट पहरी, इसका प्रेस मार ल्यूं, कहंदी हो तो। और तन्ने प्रेस करणी है, जा मार ले जाके ने। वा बन्नो तो क्यां के हाथ लगाती नी। बन्नो है नौकरी खातर, इस ताले कामां खातर तो केपी ए भतेरा। तन्ने तो सिर पे बैठा राखी है। नुगरा माणस आँख बदल जा, 3500। समझदार की मरे हो सै। 3, 3.5। भाभी चलां? हाँ चल, अब मैं न्यू कहूँ, रुपये और ल्यूं के, अक भतेरे इतने के? भतेरे भाभी, और कितने के ल्याओगी? चल आ जा तो। आ जा। करिश्मा। राम राम। के बात है, आज छुट्टी मार ली? आज घरां काम था थोड़ा। हाँ, छुट्टी मार दी मैं। चलो, बढ़िया है। एक म्हारली ने देख ली, चाहे कितना ही जरूरी काम हो जा, चाहे कोई मरता हो, जब भी छुट्टी कोनी मारे वा। ए भाभी, छोड़ ने, क्यों उसका नाम लिया करे? एक बात बताऊं भाभी? हाँ। बुरा ना मानियो। ना, ना, बोल। अर्ज नी है ना, उसका ऑफिस छुड़वा दोगे ना, तो ठीक रहेगा। के बोलण लाग रहे? क्या तै, के बात होगी? रजनी का ना रवैया ऑफिस में बढ़िया ना लगदा मन्ने। जब वा घर में रहेगी ना, तो उनका हस्बैंड वाइफ का रिश्ता सही चलेगा। पहली बात तो बेबे, ऑफिस में तो रवैया की छोड़ दे बात, वा आड़े किसे तै कोनी बना के राखदी। रही लोग लुगाइयां की बात, हे उनकी तो राम सीता बरगी जोड़ी है। वो तो मैं न्यू कहूँ भांडे भी खुद मांजे है केपी। मन्ने न्यू बताओ थी कि म्हारी अनबन चल रही है। बेबे, हमने तो सुनी नहीं है, इसे ढूंढ में रहवां सां, मन्ने तो उनकी तूं तै तां नहीं सुनी है। मेरी भाभी बेशक कह दियो, भाई कुछ ना कहता उस तै। वा तो ठीक है, लेकिन घर की इज्जत घर में रहोगी ना, तो वा सही रहोगी। घर की इज्जत है? ए बेबे, तू बात ने क्यों घुमाण लाग रही है? जो भी बात है, तू साफ साफ बता दे ने। बात इतने तो समझदार हो आप, समझ सको हो कहाँ पे बोलूँ मैं। कोई ना, हम अपना आप समझ जावांगे, तू जाए। चल भाभी, बाजार में चलांगे। डट जा, ले ये पैसे, मैं थोड़ी देर में आऊँ। कित जाओ इब? ले, भाभी भी गई, इब फेर कैंसिल हो गया बाजार जाना। आज तो थक गई ऑफिस में, काम ही इतना हो रहा था। कोई ना, हो जाएगा इब आराम। अच्छा, मैं न्यू कहूँ था, सो गई? नहीं, बोलो। बस, तू आंदी सो जा है, तो दो घड़ी बात कर लिया कर, मेरा जी करी जा है। सारा दिन तो काम में लागी रहूं हूँ, रात ने तेरी गेले बात करण लाग जाऊं, तो सोऊंगी कद ने मैं? अरे तू पागल, मन्ने नहीं बेरा तू थक रही है, मैं कितना रोज रोज कहूँ हूँ, बस कदे कदे मेरा मन कर जा है तो कह दी। बाकी चल कोई बात नहीं, अगर तेरा बात करण का मन नहीं है तो सो जा, मैं काम कर लिया करूँगा, एक डायरी लिख लूँगा जिसमें मैं मेरी दिल की बात लिख सकूँ, और फिर वा मैं तन्ने दे दूँगा, तू ऑफिस ले जाइए और उड़ै जाके पढ़ लिए अक मेरे दिल में के है, कितना प्यार करूँ मैं तेरे तै, सारी बात बता दूँगा। ठीक सै? एहसास नहीं तुझको। कोई ना केपी, थक रही है यार। मैं प्यार करूं कितना। श्याणा, हद पार हो ली है। क्या हो गया? इब बर्दाश्त ना हो मेरे। बात भी बताओगी? काल वा करिश्मा आई थी, बहू के गैली जो काम करे है, our new कहो थी, अपनी इज्जत बचा लो थम, क्यां तै नौकरी करवाओ हो? वा न्यूए करे है, किमे अणबण होगी होगी उनकी। उसने किमे देख्या होगा, जब तो कहण लाग रही है। अरे के बेरा बाबू, साची बोल दी वा। हाँ भाई, थारी बहू की थाम ए उड़ाओगे, बाहरले तो कहेंगे। हम क्यां तै उड़ावांगे, गांव वाले कहवें ये तो। बाहर की तो वा सै, जब वा आके कहेगी तो के कसर रहेगी, बताइयो। चलो, मन्ने मान ली थारी या बात, छोरा मान लेगा? छोरा तो मनाना पड़ेगा। पहले के मान गया था? उसकी आंख्यां पर तो पट्टी बंध रही है। स्याणी, मैं तो उसते कहूंगा तो मेरे तै चार फालतू बात बोलैगा वो तो। मतलब थारे बस की बात सै कोनी आ। जै छोटे गलत चालते हो ना तो बड़ा ने समझाणा चाहिए, उनका फर्ज होवै है यो। क्या खातर बैठे हैं हम उरे? बाबू किमे कोनी कहै, जद किमे अनहोनी घट जाएगी ना, तो आपे मान जाएगा। भाई, लुगाई लुगाई ऐसी ए बात होया करै, लड़ पड़ी होंगी, शिकायत ला दी उसने। नू कोई किसे की कोनी उड़ावै बाबू, थोड़ी मोड़ी बात होगी ना, ज्याए तै अगली ने बताई होगी। चलो, कहवांगे सांझ नै। ठीक सै, मान जावै तो बढ़िया ए बात सै। मान गया नी, वा बहू गलत चालै है। तो जब पे बात उड़ै है ये। आ तो जाण दे बहू नै, आमी सामी बैठ के बात करांगे, किते कमी होगी, जिद्दे कहणदार हाँ। कोनी समझाण का फायदा। किमे फायदा बाबू का विश्वास कोनी। हाँ। और अगली तै पूछां तो। इसमें पूछणा के हो था, दिखे कोनी के? 60 साल ले लिए टाट में, ज्ञान कोनी के? इस बहू का चाल चलन देख के थम बता सको हो कि किस तरह चाल रही है या। स्याणी, बात तो तू भी ठीक कह है, इस बहू के हाव भाव बदल रहे हैं। हाँ, आगी ना सच्चाई थारे मुंह ते। कोई भी बात हो, उसका तोड़ नू ना होया करे, बातचीत करण ते होगा। तो बातचीत ए करां थे आप ते, ठीक? अर इब कर लियो छोरा ते बात। ठीक सै, सांझ नै मिलांगे। सांझ नै मिलांगे। घणी बड्डी बात सै ये, छोटी ना है। तो मन्ने नौकरी भेजी है? मन्ने भेज दी। बाबू, के हो गया इब? क्यां तै मीटिंग जोड़ दी? आए बहू, के चाल रहा है यो? इब के चाल गया? तीसरे दिन इस घर में किमे ना किमे तो चालदा ही रहे है, अर मन्ने बेरा भी कोनी लागदा। हाँ, तीसरे दिन तो चालेगा, क्योंकि सारे बिघन की जड़ तो तू सै। अब के कर दिया मन्ने? ए बेटी, तन्ने किमे कोनी करया, या नौकरी छोड़ दे अर अपणा घर नै बैठ आराम तै। 24 घंटे मेरी नौकरी के पीछे लगे रहो हो तम। मैं कोनी छोड़दी अपनी नौकरी। जिस दिन तै लागी थी ना, उसे दिन तै सारे परिवार के माथे में तोड़ी पड़ रही है थारे। तम राजी सो मेरी नौकरी तै? ऊंची बोल के बात नै ना दाबै, ना तेरी नौकरी के बारे में कोई किमे कहंदा। के चाल रहा है, वो तन्ने भी सुथरी ढाल बेरा है अर हमने भी बेरा है। के चाल रहा है, के नहीं चाल रहा, मन्ने के बेरा? बताओगे जद्दे तो, 24 घंटे बातों ने घुमाए जाओ हो। बोलां तो जब नै, जब तू किसे का बोल पड़न देंदी हो। तेरा ऑफिस में मुंह ना खुलवाओ मेरा। अरे सुसरा भी खड़्या है, हमने शर्म आवै सै। भाभी, इसका चरित्र पै उंगली ना ठावै। हर चीज बर्दाश्त कर सकूं हूं, लेकिन या नहीं, अक या कदे गलत हो सकै है। हाँ, सही बात है। तेरे तो पट्टी बंध रही सै, राम जाणे इसा के खुआ राख्या है, जो सही अर गलत में तू फर्क ए नहीं कर सकदा। किमे नहीं खुआ राख्या, उसने बेरा है, विश्वास है मेरे पे कि मैं ऐसा काम कोनी कर सकती कदे भी। यो घोड़थू का विश्वास होया, तो सही की बात सही नहीं कह सकता यो। इब्बे तो दो चार आदमियां ने बेरा पाट्या है, इसा ना हो कदे पूरा गाम में डूंडी पिट जा। संभल जा टाइम ते, ना थू थू करवा हमारी गाम में। माँ, जब सारी दुनिया एक बण नै खड़ी होके नू कहेगी ना, अक रजनी गलत है, तो भी मैं आंख बंद करके नू कहूंगा, या सही है। हाँ। और या सिर्फ मेरे खातर बणी है। सही बात है, तू तो कहेगा, घरां ठाली बैठा रह है, या कमा कमा के ल्याई जा है, आंख्यां के ऊपर पट्टी बांध ली। तो दिक्कत तो थारे या ही सै, दिक्कत के है? दूसरे के कैरेक्टर पे दिक्कत या सै, अक म्हारे तै यो गू खाता कोनी देख्या जा। भाभी, पीसा अर प्यार में फर्क हो है। हाँ भाई, जब सारे नू कहण लारे, नौकरी छोड़ देगी बहू, किमे दिक्कत सै इसमें? बाबू, जब ठीक ठाक कहंदे ना, तो मैं थारा साथ दे सकूं था, लेकिन इसका चरित्र पर दाग लगा के अर इसकी नौकरी छुड़वाओ ना, या चीज कोनी होण दूं। जब थारा नहीं पसंद है, तो मैं इसने लेके न्यारा रह लूंगा। हाँ, रह ले, क्योंकि मेरा भी बस की बात कोनी। घेर में जाऊं हूं, उड़े भी सुणन नै मिले है। ये तो घर ना आया कि लोग कहण लागे। ए भाभी, बस इतना नीचे तो ना गिरो कम तै कम। हम नीचे गिर रहे हाँ। हम तेरे अपने हाँ। या मेरी लुगाई। ओ तेरी का। बहुत बढ़िया बेटा। या भी पराई कोनी। तो इसमें हमारी भी तो बेइज्जती हो है। तो बाबू, एक काम करो ना। तो थाम दुनिया की बात पर विश्वास कर ल्योगे, या कहण लाग रही है, उस बात पर कोई विश्वास नहीं। बेटा, एक आदमी कहंदा हो ना, तो भी मान लिया। अरे नए आदमी किमे किमे बतावैं आके। ना, वो कह्या करे, पूत के पां तो पालणे में दिख ज्या है। एक बात बता दे नै, या दुनिया नौकरी करै है, पर तेरी शहजादी अलग ए कोनी। ना तो इसका सर पे लत्ता होंदा घर ना रह है जब तो कर सका है, ना घर का कोई काम कर सकदी। बस खाणा सोणा, खाणा सोणा। अर तू भी झूठ ना बोले, कितना खुश है तू। इसकी आंख्यां में शर्म है अर इज्जत सै, वाए बहुत सै, अर मन्नै कोनी जरूरत इतने लत्या पुत्या की। सर पर धर के नाच ले फेर इसने। किम्मे फायदा कोनी इसते समझाण का, बावळा हो लिया यो इसका। रांड का गुलाम हो रहा है, जब देखे जब आंगण में खाट घाल के ना उसके पा नू दाबी जागा, जणो ताड़े कोई बड्डा छोटा कोई रंदा ही कोनी। शर्म बेच के खा राखी बेलिहाजा ने। रजनी, तू एक काम कर, उसने छोड़ दे। पागल हो रहा है के? मेरे पे कोन छोड़ा जा वो। अर के जवाब दूंगी घर आळां तै और उस तै के कहूंगी? पागल तो तू हो रही है, छोड़ा क्यां तै ना जावे। आपां दोनों प्यार करां हां, अर मैं ना रह सकदा तेरे बिना। रह तो मैं भी नहीं सकदी, लेकिन मजबूर हूँ। उस गेला शादी कर राखी है मन्ने, सात फेरे ले राखे हैं, नू क्यूकर उसने छोड़ दूँ मैं? तो एक काम कर, मन्ने छोड़ दे। एक तो छोड़ना ही पड़ेगा तन्ने, दोनों हाथां में लाडू कोन राख सकदी। राजबीर, मैं तेरे बिना भी नहीं रह सकती। मेरे कुछ भी समझ में नहीं आ रहा, मैं के करूं? मेरे समझ में आ रहा है, तो एक काम करिए, या है ना जहर की शीशी है, दूध में मिला के और उसती प्या दिए। यो काम तन्ने करना पड़ेगा, जब आप एक हो सकां हां। मैं उस तै क्यूकर दूंगी यो? अर पागल, अपने इस प्यार के चक्कर में आप किसी की जान लेगे। अरे प्यार यो ना देख्या करे कि कौन मरे है अर कौन जीवे है। मेरा प्यार हासिल करना है ना, तो यो काम तन्ने करना पड़ेगा। राजबीर, समझा कर ना तू, कुछ और रास्ता कोनी? और कोई रास्ता कोनी, यो ही आखिरी रास्ता है जो मन्ने बताया है। इसने ले जा, अर किसे ने शक कोनी होगा, जाके प्या दे उसने। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। राजबीर, आप कोई और रास्ता कोनी देख सकते? घर छोड़ के भाज जागे। के यो जहर देना जरूरी है इसने? मैं तेरी बात सारी समझू हूँ, लेकिन भगवान ने बहुत रास्ते खोल राखे हैं। जे तू देखा तो प्यार करूँ हूँ मैं तेरे तै, कोनी रह सकती तेरे बिना, लेकिन यो काम, पागल हो रहा है के? मैं क्यों छोड़ूं तन्ने? मैं कर दूंगी यो काम, लेकिन तू मन्ने छोड़ने की बात ना करे। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी, जिसे मैं प्यार करता था। के कर रहे हो आड़े बैठ के? रोटी कोनी खाणी के? के होया? रो क्यों रहा? या पी ली तुमने? तो पागल, तू या ए तो चाहवै थी। तू प्यांदी दूध में गेर के, मन्ने खुदे पी ली। तेरी रास्ता आसान कर दिया मन्ने। इब जी ले तू राजबीर गेल यार। नहीं, मैं बहक गई थी। मैंने हमेशा सारी दुनिया ती एक ए बात कही, अक मेरी रजनी कदे मेरे तै धोखा कोनी दे सकदी, लेकिन आज मैं टूट गया यार। मैं बहक गई थी, लेकिन कोनी जीणा चाहता मैं। नहीं, तमने मारने का मेरा कोई इरादा कोनी था। तुम खुश रह। मेरी यू के कर दिया तुमने? मैं किसके सहारा लागूंगी? मन्ने सोचा कोनी था जहर देणा चाहती। बहक गई थी मैं उसते। एक बार उठ जाओ ना। आज तक मेरा साथ देंदे आए हो, इब क्यूकर बीच रास्ता में छोड़ के जा सको तम मन्ने? मेरे पर गलती हुई है, लेकिन मेरे समझ आ गई कि तुम कितना प्यार करो हो मेरे ती। कोनी छोड़ सकती मैं तमने, ना चाहिए मन्ने कोई तीसरा आदमी आपके बिना। एक बार खड़े हो जाओ ना, मेरी बात सुन लो। तुमने आज तक मेरी एक भी बात कोन टाली, मेरी सारी चीज पूरी करी है कहण ते पहले। आज मैं कहूँ, उठ जाओ, उठ जाओ ना, ना जाओ छोड़ के मन्ने। मैं वा अभागण औरत हूँ जिसने अपने हाथ तै अपना घर उजाड़ लिया। एक देवता जैसे इंसान को मैंने धोखा देकर सबसे बड़ी गलती करी, जिसकी माफी मन्ने भगवान भी नहीं दे सकता। तेरी मेरी यारी यारा नहीं हो निभै। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। राम राम जी सारयां नै। वीडियो थमने देख ली भाई, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है। देखो, पति पत्नी का रिश्ता सच में विश्वास का हो है, अर जिब वो विश्वास टूटे है ना, तो इंसान सच में टूट जाए भाई। क्योंकि देखो, हम जब वा म्हारे गेल सात फेरे लेके आवा है ना, तो नू सोचा हां भाई, इसने पूरा परिवार छोड़ के आई है, इसने आपणी पलकां पे बिठा के राखां। तो कई पति इसे हो जाए हैं भाई, हाँ, उनकी जी हजूरी कह लो, चाहे थम उसने गुलामी कह लो, करण लाग जाए हैं। अर भाई, किते न किते ये सच भी है, ठीक भी लागे मन्ने तो। अक भाई, अगर अगली ने परिवार छोड़ा है, तो उसकी कुछ एक बातें तो माननी चाहिए जो सही हो। लेकिन फिर उस चीज का अगर वा पत्नी नाजायज फायदा उठावे है ना, वो गलत है। जब इतना विश्वास करके मन्ने उसको बाहर भेज्या नौकरी खातर, अपने परिवार से लड़्या, उसने के करया? वो विश्वास चंद मिनटां में तोड़ दिया। देखो, सच्चाई है, रिश्ते में झूठ मत बोलो, ना तो बिखर जाओगे। सच एक बार कड़वा लागेगा, बता दो, लेकिन झूठ मत बोलो भाई। और विश्वास तो कदे किसे का ना तोड़ो, क्योंकि सारी दुनिया तै लड़के वो थारा पे यकीन करण लाग रहा है, और फिर थम ये चीज करोगे ना, तो उसका दिल टूट जाएगा, जिस तरह मेरा टूट गया था। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।